महबूब जी महफिल खे सिक वारा सजाईंदा ईंदा बेउड़े जन खे हिते पाण घुराईंदा। हाणे उर्स असी महबूब जो कंदा आहियूं, मिलंदो छा आहे? हाणे आख़िर में अवांखे उन इनाम इकराम डाज जी ॻाल्हि हिन महबूब जे नात में अवांखे ॿुधायां थो। उन खां बाद इंशाअल्लाह साईं जो किताब ॿुधंदासीं। सल्ले अला नबी सो रंग जी
मीलादुन नबी हिकिड़ो त आहे महफ़िल करणी दड़ ॿियो महफ़िल में वेठो आहे आशिक़ उन्हीअ जे लाइ थो चवे ईद मीलादुन नबी में जो घड़ी खन घारे तैं मुजाहिद खे मदीनो बुरे खारे ईद मीलादुन नबी में जो घड़ी खन घारे तैं मुजाहिद खे मदीनो बुरे खारे ओके त चमन था कुहर कयागा उलमा बैठा है सोने सैयद सगोरे शाह अब्दुल रहीम जे लाइ ॿुधाईंदा आहिनि पर मां तव्हांखे सुहिणी सिंध जे सैयद जी उहा ॻाल्हि ॿुधायां जेका अल्लामा ॾाहिरी साहब रात कई आहे साईं ॿुधाइनि पिया त मटियारी भरिसां उॾेरो लाल इन उॾेरे लाल जो सैयद हो उन सोणे सैयद सगोरे जो दस्तूर हो तो वो हमेशा मुझे महबूब जो इलाज